पूजन विधि केर बरस ये सामान्य काल केर 11वां एतवार जून महीना केर 18 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखल अध्याय 9:36 से अध्याय 10:8 तक। आदमी मन के देख के यीशु के उमन के ऊपरे सोग लगलक, कारण कि उमन बिन चरवाहा के भेड़ी मन तैर थकल फेदल रहाय। वो अपन चेला मन के कहलाए, खेती तो ढेर है मगर कमैया मन थोड़े आहाय। से लगिन खेती के गोम के ठिन बिनती करा कि वो अपन खेती काटे लगिन कमैया मन के भेजो। यीशु अपन 12 चेला मन के अपन ठिन बोलाई के वो मन के अशुद्ध आत्मा मन के निकलाए, सब बरन केर बीमार और कमजोरी के दूर करे केर हक देलाइन। 12 प्रेरित मनक नाव ये लिखा है। पहला सिमोन जे पतरस कहायल और उकर भाई अंद्रियास, जेबेदी केर बेटा याकूब और उकर भाई जोहन, फिलिप और बर्थोलोमी, थॉमस और मालगुजारी उघैया मत्ती, अल्फई केर बेटा याकूब और थदेउस, सिमोन कनानियन और जुदस इस्करियोती जे यीशु के धरवालक। यीशु ये 12 जन के ये हुकुम दे के भेजलाइन, पर जैतिया मनक देश मन में ना जावा और समरियन मन के नगर मन में ना ढुकबा, मगर इज़राइल घराना के हेजाल भेड़ी मन ठिन जावा। डाहर हिटते हिटते ये उपदेश देवा, स्वर्ग के राइज फांसे आई जा है। बेमरिया मन के चंगा करबा, मुर्दा मन के जियाबा, कोड़ बेमरिया मन के शुद्ध करबा और भूत मन के निकलाबा। तोहरे मन के ओ स्नेह मिल है और स्नेह दे देवा। प्रभु का सुसमाचार। हे क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कौमाय फादर फ्रेडरिक संतुमाय SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जेनियर यीशु चेला मन के चुन के ओकर मिशन काम के आगे बढ़ाए के लगिन भेजलाइन। वह नियर हमरे के हों ईश्वर के राइज प्रचार करे और आदमी मन के सब रकम के बीमार और बुराई से मुक्ति देवे के लगिन आइज हों भेजा थाएं। छोटका रूप में कहबो हले मुख्य विषय है कि यीशु हमरे के ओकर मिशन काम लगिन चुनेन, बोलाएं और भेजें। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में हमरे मन बिना चरवाहा के भेड़ी मन और हेजल भेड़ी मन के बारे यीशु के बचन में सुने पाविल। पाठ बतायल कि बिना चरवाहा चाहे असहाय और दुर्दशा के हालत में पड़ल आदमी मन के देख के यीशु के सोग लगलक। जेनियर यीशु के आदमी मन के गिरल और बिगड़ल हालत और दशा और उमन के डहर देखाए लगिन क्यों अगुआ मन नी रहे के परिस्थिति देख के सोग लगलक, दया लगलक, दुख लगलक। ओ हे नियर आज के सुसमाचार पाठ हमरे के हो निसहाय और बिना चरवाहा बिना बेस अगुआ के आदमी मन के देख के उमन ऊपर दया करे और उमन के डहर देखाए के लिए नेवता देवेल। हमर मझे बहुत मन है जे मन बेमतलब के जीवन जियन, जे मन के क्यों फिक्र नहीं करें, जे मन रकम रकम के अशांति और हैरान से थकल फेदल आए और जे मन जीवन के डहर बेड़ाई जाए। यीशु के जेनियर ये रकम के आदमी मन के हालत देख के उमन के रूप सोग लगलक, दया लगलक। सेनियर हमरे के लागेल की लागेल होले कोनो कारिल की। दूसरा बात यीशु चेला मन के कहलन कि इजरायली घराना केर हेजाल भेड़ी मन ठिन जावा। अध्याय 10 वचन संख्या 6 में के है कहीं हेजाल भेड़ी मन जे मन हमर समाज में बिना मतलब बिना लक्ष्य के जीवन जियन, बड़का बड़का पाप में डूबल हैं, जीवन के डहर बढ़ाए जाए, अपन धर्म विश्वास के छोड़ दे हैं, आ चाहे ढीला सीला हो चलें। उमन है कहीं यीशु के बताल मुताबिक हेजाल भेड़ी मन। वचन संख्या 36 9 अध्याय और वचन संख्या 6 10 अध्याय। हमार समाज दिनों दिन धर्म में ठंडा ठंडा, निशाबाजी में डूबल, बेकारी में पड़ल, मैट्रिक कॉलेज फेल वाला, सामाजिक गुनाह दरमन, कल कारखाना और खदान सड़क बनाए के चलते जमीन हेराए के परिवार मन, धुंगिया उड़ैया कारखाना मन, बेटी बेटी बहन मन के पलायन इत्यादि समस्या में पड़ल आहे हमार समाज। समाज के री हालत देख के का हमरे के यीशु लेके सोग लगेल की दया लगेल की। कभी कभी जब तक हमार ऊपर ऐसा समस्या नहीं आवेल, चाहे हमार घर में ऐसा नहीं होवेल, तब तक हमरे चुप रहिल, कारण कि वो दूसरा मन के बात है के हमार गांव घर में हेजाल भेड़ी मन के डहर बताए, मार्गदर्शन करे, बे सलाह देवे, उत्साहित करे, बुद्धि बताए और सहारा देवे केर चरवाहा मन यानी बेस और जोशीला अगुआ मन, समर्पित अगुआ मन के एकदम दरकार है। मगर के तो करी वो है लगिन प्रभु यीशु आज के सुसमाचार पाठ में कहें खेती तो ढेरा है मगर कमाई मन थोड़े आए, से लगिन खेती के गोम के ठिन बिनती करा कि वो अपन खेती काटेक लगिन कमाया मन के भेजो। अध्याय 9 वचन संख्या 37 और 38 में लिखा है। अनेक साल से यीशु के ये वचन के एकदम सकुर अर्थ से बूझ के धर्म गुरु मन कहत रहा कि कलीसिया में ढेर फादर सिस्टर मन के जरूरत है, कारण कि मिशन काम ढेर बगरा है। सेकर से बुलाहट लगिन सब खान बिनती करे चाहिए जेकर से फादर सिस्टर मन के संख्या बढ़ो। मगर बाइबल तो सब विश्वासी मन लगिना है, खाली फादर सिस्टर मन के बुलाहट लगिन नहीं। जरूर मन के बुलाहट लगिन बिनती करे चाहिए, मगर हमरे सोचिल की कलीसिया के हर सदस्य, हमरे सोचिल की कलीसिया के एक सदस्य होवे के चलते अपन स्नान दिन से हैं यीशु हमरे हरी जन के अपन खेती में भेज हैं और आई हों भेजें। ये खेती का है के हमार दुनिया में और आस पास में, हमार दुनिया में और आसे पासे सच्चा प्रेम, शांति, न्याय, समझौता, मुक्ति और गतर मन आत्मा के चंगाई लगे। भूखल प्यासल आदमी ढेर आए, खेती तो ढेर है, ओहन हियर गरीबता, बीमार सेमार, दुख तकलीफ, असहायता और निराशा में पड़ल आदमी ढेर आए, खेती तो बहुत है। अनेक जन नाना रकम के बुराई के जोरइन यानी बंधन में बंधल आए और ओकर से मुक्ति पावे के आसरा में आए। हमार कलीसिया और समाज में ईश्वर के राइज फैलाए और आदमी मन के सच्चा प्रेम, मुक्ति और जीवन के असल डहर में लेजे के जरूरी काम बहुत है। फसल तो बहुत है, यह कि हमार खेती चाहे काटे लगिन तैयार होल फसल, मगर काटे लगिन के निकल बाई काई जन तैयार हाई। का यीशु के कहल वचन सच ना लगे हमार दुनिया में चाहे समाज में आदमी मन के दरकारी, तकलीफ और समस्या ढेर वगैरह है, मगर ये समस्या मान के दूर करे चाहे हटाए और ये जरूरत मन के पूरा एक लगिन अपन समय, बुद्धि, सवन शक्ति और चीज मन के भाग करे कर के देवैया मन बहुत कमती आहाई, उसन करैया मन बहुत कमती आहाई। दूसरा गोइट में हमार मानव समाज में शांति लाने, आदमी मन के गतर मन दिल के चंगा करे और पाप बुराई अज्ञानता से मुक्ति देवे के काम बहुत बगरा है, मगर बहुत कमती मन ये मिशन काम लगिन अपन सेवा और समय देवे के राजी आहाई। आज हमार दुनिया में कितना ना कितना जन शांति, मेल मिलाप, मुक्ति और चंगाई लगिन तरसात हैं। हमरे के क्यों सुनता है, क्यों फिक्र करता है, क्यों हमार हालत के बुझता है और हमरे के तनिक समझाता है, क्यों दिलासा देता है और क्यों सलाह सुझाव देता है, कहे के ढेर आदमी मन डाहर देखत रहें। सत्य हमार माजे अज्ञानता, पिछड़ापन, बुराई, बेमतलबी जीवन जिया और दूसरा दूसरा समस्या के खेती, दूसरा दूसरा समस्या के फसल तो बहुत है, मागर ओकर बारे कुछ करे यानी कदम उठाए लगिन। कमैया मन यानी बेस बेस अगुआ मन बहुत कमतिया है, उमन के कमियां है। सेकर से यीशु दुखी होई के कहन कि ये रकम के मिशन काम के पूरा करे वाला थोड़े हैं। अगर हमर आसे पासे के आदमी मन के एक कोटु दुखड़ा में भागी होए हमारी इच्छा ना के हमरे बेघर मिशन के क्रिस्तान बनी, मिशन बिना क्रिस्तीय धर्म ना खे और हमार विश्वास बेकार है के। अगर खाली परब त्योहार मनाए बेरा और चंगाई बिनती सभा में एक बगरा आदमी जमा हुए, मगर सेवा काम करे बेरा बहुत कमती मान होले। यीशु आइज हो हमार क्रिस्तिया समाज के देख के कहत रहा बाएं परब त्योहार लगिन और चंगाई बिनती लगिन जवैया मन ढेर बगरा हैं, मगर समाज चाहे कलीसिया के सेवा करे इच्छा करैया और समय देवैया मन थोड़े हैं। एतवार दिन विशेष करके बड़ बड़ परब त्योहार दिन भीड़ भाड़ गिरिया घर में ईश्वर के महिमा गान करैया मान, महिमा तुझे महिमा हो करैया मान ढेर बगरा हैं, मगर समाज सेवा लगिन समय देवैया मान ढेर कमती हाय रे दैया। सेकर से यीशु कहन की खेती के गोमके के अर्जी करा कि वो अपन खेती काटे के लगिन कमैया मन के भेजवाएं। अध्याय 10 वचन संख्या 2 में लिखल है। एखन हमार देश समाज और कलीसिया में बेस बेस और निस्वार्थ अगुआ मन के बगरा दरकार है, कारण कि जे मन खाली अपन स्वार्थ अपन पावर नाम कमाए और अपन लगिन पैसा जमा करे नी सोच के देश समाज चाहे कलीसिया के भलाई उन्नति और आत्मिक जीवन के बढ़ावा लगिन फिकिर करैया मन गिनले गिनल आहाई। जब कलीसिया के सेवा लगिन कोई अगुआ के चुनाल जाए तब अगर ओकर घर के आदमी मान हैं वो काम के ना करबे, घर के काम छोड़े पड़ी तो के पैसा भेटाई, उल्टा निंदा बदनाम सुने पड़ी तो के खाए भेटाई तनखा भेटाई, उल्टा निंदा बदनाम सुने पड़ी कही के रोक टोक करें होले यीशु के मिशन के फेंक देवेन। यीशु हमरे के खेती के गोम के ठिन विनती करे कहें जगह से वो अपन खेती काटे के ले कमाइया मान के भेजो। ये विनती ना खाली बगरा पुरोहित और धर्म समाजी मिशनरी मान के भेजे के लगिन फायदा के होगी, मगर हमरे के हो यीशु के मिशन काम में अपन छोट छोट तरीका से हाथ बटाए के ले उत्साहित करी। खेती के मालिक यानी पिता ईश्वर हमार बिनती के सुन के उदार दिल के रागवा मन के भेजवाएं। उतना खाली नहीं हमार बिनती बेरा हमरे के हो कुछ सेवा अगुवाई करे के लगिन उदार दिल के आदमी बाने के लिए इंजोत प्रेरणा देवाएं। अगर हमरे सोखन खाली अपन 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 व्यक्तिगत दरकारी चीज लगिन एकला बिनती कराब, हे प्रभु मोके ये देव वो देव उके एकला वो एकला बिनती कराब और बेस बेस अगुआ मन के भेजे बिनती कहियो नहीं कराब, होले सेवा काम में हाथ बढ़ाए लगिन एक मान नहीं करी हमरे के हों और हमार मुँह से ये काम के ये सेवा काम से फुचीक के जाए लगिन रकम रकम के बहाना मन निकली, बहाना बाजी के दुनिया होई। का हमरे सोचिल कि आइज प्रभु हमरे के ओकर खेत में कमैया बनाए खोजेन, का हमरे ओकर काम लगिन अपन समय त्याग करे और निंदा सुने तैयार रही। यीशु के कहे के मुताबिक हमरे विश्वास के वरदान के उसने हैं माने मुफ्त में फ्री में पाई ओके उसने हैं एक एक बेर तनखा के आसरा नहीं कर के पैसा के आसरा नहीं कर के देवे चाहिए। अध्याय 10 वचन संख्या 8 के अनुसार अगर हमरे आइज कितना ना कितना missionary father brother sister master प्रचारक पंचर बाकी अगुआमन के त्याग बलिदान से इतना वरदान पाही होले हमरे कोनो नी देवाब की। आज के सुसमाचार पाठ बतायल कि यीशु अपन 12 चेला मन के अपन थिन बोलाई के उमन के अशुद्ध आत्मा मन के निकलाए शुभ बरन के बीमार और कमजोरी के दूर करे के हक दिलाएं। अध्याय 10 वचन संख्या 1 अनुसार उमन के मुख्य संदेश ये होवी कहलाएं, स्वर्ग के राइज पासे आई जाए। फिर उमन के आदेश दिलाए, बेमरिया मन के चंगा करबा, मुर्दा मन के जियाबा, कोड़ बेमरिया मन के शुद्ध करबा और भूत मन के निकलाबा। अध्याय 10 बचन संख्या 7 से 8 में ये चीज लिखाला है। जिन यार यीशु चेला मन के ओकर मिशन काम के आगे बढ़ाए लगे भेजलाए, वह यार हमरे के हों ईश्वर के प्रेम के राइज प्रचार करे और आदमी मन के सब रकम के बीमार और बुराई से मुक्ति देवे के लगिन आइज हों भेजा थाए। दूसरा गोइट में ईश्वर के राइज के यानी ईश्वर के असीम प्रेम के आदमी मन के पास से लाने, प्रेम के समाज गठन करे, सब रकम के शारीरिक और आत्मिक बीमार से वो मन के चंगा करे, समाज के बुराई से शुद्ध करे, कारण कि बुराई और पाप गोटे कोड़ बीमार है के, और जहाँ जीवन न खे वहाँ जीवन के लाने। यीशु के यह मिशन काम के आज हमरे दूसरा दूसरा तरीका से करेक्ट परिल, ईश्वर के असीम प्रेम प्रचार करे द्वारा ओकर राइज के फैलाए परिल, बेमरिया मन के सेवा करे, वो मन के देखे जाए, दिलासा देवे, वो मन लगिन विनती करे, दुख सहे के सलाह देवे द्वारा जरूर मानसिक और आत्मिक चंगाई के मिशन काम करे परिल। समाज में बुराई के विरोध करे और ओके साथ नहीं देवे, चाहे ओकर में जोग नहीं देवे, अंधविश्वास संगे लड़े, समाज के बुराई यानी दुर्नीति शुद्ध करे द्वारा भूत मन के निकलाए परिल, पापी मन के मन फिराव लगिन काम करे द्वारा कोड़ के शुद्ध करे परिल, कोड़ बेमरिया मन के शुद्ध करे परिल और हताश निराशा में पड़ल आदमी मन के जीवन देवे द्वारा मुर्दा मन के जीव उठाए परिल। का हमरे समाज और कलीसिया में कोनो अगुवाई काम देले वो क्या ग्रहण करिल कि नहीं, चाहे खुशी मन से वो क्या खुशी मन से पूरा करिल कि फुसके कोशिश करिल। हमरे अपन परिवार और समाज में कितना जन के जीवन में ईश्वर के प्रेम, कितना जन के जीवन में ईश्वर के प्रेम के पास से लाने की चेष्टा कई रही, ईश्वर के राई स्वर्ग के राई तो हर पासे आई जाए। सुसमाचार का है काई जन बेमरिया मन के देखे और दिलासा देवे चाहे वो मन लगिन विनती करे जाही। यीशु कहन बेमरिया मन के चंगा करा, उमन के मन और आत्मा के कौन कौन खराब चाल के हमरे विरोध कई रही। यीशु कहन भूत मन के निकलावा, के हताश और दुख मेरा साथ दे। यीशु कहन मुर्दा मन के जियाबा। बिनती हे प्रभु मोर व्यक्तिगत परिवार धर्म समाज और देश के सब बैरी मानो पर दया करो, वो मन के आशीष देवो और मोर जैसन भलाई और मोर जैसन भलाई करील ओहो मन के रहो भलाई करो। मोके साहस और बल देव कि मोय जे मन मोके बैर करें घिनाएं और नुकसान करें वो मन लगिन भी रावरे के मिशन के देवेक पर बो। प्रभु मोके कृपा देव कि बेमरिया मन के रूपरे दया करे, पापी मन के घुराई लाने, जे मन के जीवन नखे वो मन के जोशीला बनाए के मिशन में मोके ईमानदार रखो। आमेन।